माता जी खाना निकाल दीजिए। और यही भाषा के हम के अपना भोजपुरी में कितना प्यार से कहनी जा, ए माई खाना निकाल दे भूख लागल बा। तो का हाल बा भाई लोग, हम रउरा सबके छोट भाई श्रवण कुमार कश्यप। और आज के ब्लॉग बहुत ही इंटरेस्टिंग होखे वाला बा, काहे से कि आज के ब्लॉग भोजपुरी भाषा में होखे वाला बा। उहे भोजपुरी भाषा जौन हमनी के जान ह, हमनी के पहचान ह और पूरा यूपी बिहार के शान ह। तो प्रेम से बोलिए एक बार जय भोजपुरी। तो आई आज के ब्लॉग शुरू कइल जा। भाई लोग जे भी भोजपुरी सुने वाला बा, समझे वाला बा, जाने वाला बा, भोजपुरी के पहचाने वाला बा, और जे भी वीडियो देखता ओकरा का जगह से गोड़ छू के गोड़ लगाता नहीं। और सबके बतला दी कि भोजपुरी एगो बहुत ही मीठ भाषा है। जैसे मान के चली कि केहू के बोलावे के रही तो हिंदी में बोलल जाई, ओ भाई यहाँ आओ ना। और देखिए यही भाषा के यही बात के हम भोजपुरी में बोलम तो कितना ठीक लगी। जैसे कहे के बा, ए भाई हे जाओ ना, देखी कितना नीक लागल है। और काफ़ी बात ऐसन बाटे जौन की कुछ न भाई, हम ब्लॉग बनावत तो इसे समझावत नहीं बोल के भोजपुरी भाषा में बोलैले का है। और ऐसे वीडियो बनावत नहीं भाई। जाओ मुंह धो होने जाओ जाओ भाई। तो देखी भोजपुरी भाषा एगो जैसे कि एगो पवन सिंह के रउरा गाना सुनले हो हम, उससे पहले ही गाना के जुबिन नौटियाल सर गैले रहनी हिंदी में। आई पहले हम हिंदी में गा के सुनावतानी, तब हम भोजपुरी में गा के सुनाई। मैंने जब देखा था तुझको, याद है वो रात भी मुझको, तारे गिनते गिनते सो गया। गाना हमके याद नहीं है, यह गाना रहे रउरा सब सुन ले हो हम। और वही गाना के हमनी के भोजपुरी के आन मान शान, भोजपुरी के बहुत बढ़िया एक्टर, बहुत बढ़िया सिंगर पवन भैया गैले रहनी। बात एगो बा गजब के, चाहतानी कहल सबके। गाना हमके पूरा याद नहीं है, लेकिन सुनी ये गाना में ये भोजपुरी भाषा में का लय बा, का मजा बा। कहे से कि जैसे हमनी के केहू से झगड़ा हो जाला तो हिंदी में बोलेंगे देख लेंगे तुमको, और यही भाषा के हमनी के भोजपुरी में बोलब जा देख लेम तोरा के। और जैसे जैसे काफ़ी बात ऐसा बाटे जौन हम बतलावल चाहतनी, दिमाग में बा जुबा पर नहीं आ पावत। जैसे हमनी के अपने घर ही के हम बात बतलावतनी, खाना मांगे के रही तो हिंदी में जे बोले वाला बाटे ऊ कही मॉम खाना निकाल दो, या माता जी खाना निकाल दीजिए। और यही भाषा के हमनी के अपना भोजपुरी में कितना प्यार से कहनी जा, ए माई खाना निकाल दे भूख लागल बा। रक्षाबंधन के दिने बहन से राखी बनवावे खातिर हिंदी में बोलल जाई, बहन राखी बांध दीजिए या राखी बांध दो कलाई पे। और यही भाषा के हमनी के भोजपुरी में बोलब जा, ए बुचिया हाथ में राखी बांध दसन। यही से हमनी के पूरा यूपी में पूरा यूपी बिहार में जौन भोजपुरी भाषा बा, ई जे भी भोजपुरी जानेला, सुनेला, समझेला और भोजपुरी देखेला ओकरा खातिर जान है भोजपुरी। और हम भोजपुरी के बारे में हम का बोली, शब्द ना रहेला बस। तो रउरा सब ई पहले बतलाई कि रउरा सब हमार ब्लॉग जौन देखल चाहतनी हिंदी भाषा में देखल चाहतनी कि भोजपुरी भाषा में। कहे से कि हमके ज़्यादा उम्मीद बा कि रउरा सबके ज़्यादा कमेंट आई कि भोजपुरी भाषा में बनाओ भाई। कहे से कि हमनी के जन्मभूमि जहाँ जन्म ले बनी तहाँ से लेकर अभी तक 22-23 साल के उम्र हो गई और भोजपुरी सुनते समझते आ गई जा। तो ज़्यादातर हमके जहाँ तक ले उम्मीद बा कि भोजपुरी भाषा के ज़्यादा कमेंट आई। ऐसे देखा तानी कि ज़्यादा आदमी भोजपुरी ब्लॉग देखल पसंद करे खातिर कमेंट करता कि ज़्यादातर लोग हिंदी। तो बस जल्दी जल्दी कमेंट करके बतलाई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।